नमो शिवाय नमो शिवाय हर हर बोलो नमो शिवाय नमो शिवाय नमो शिवाय हर हर बोलो नमो शिवाय। कांवर कीन लाइदा पिया बजरिया से हमरा देवा घर घुमाइदा गाड़ी सफारिया से हमरा देवा घर घुमाइदा पिया सफारिया से। कहवर कीन लाई देवा बजरिया से धनी बजरिया से तोरा देवा घर घुमाई देवा सफारिया से तोरा देवा घर घुमाई देवा सफारिया से। नमो शिवाय नमो शिवाय हर हर बोलो नमो शिवाय नमो शिवाय नमो शिवाय हर हर बोलो नमो शिवाय। गजाई छै ढारे खातिर बाबा के जल हो हमरो त मन करे छै जाई पैदल हो। साबल गजाई छै ढारे खातिर बाबा के जल हो हमरो त मन करे छै जाई पैदल हो। जय जय बड़ी भीड़ लागै छी कई बाबा के दुआर हे तोहरा से चलल नहीं जैता सिया पहाड़ हे। बड़ी भीड़ लागै छी कई बाबा के दुआर हे तोहरा से चलल नहीं जैता सिया पहाड़ हे। शहरी की नीलाई देवा बजरिया से धनी बजरिया से तोहरा देवा घर घुमाई देवा सफारिया से तोरा देवा घर घुमाई देवा सफारिया से। नमो शिवाय नमो शिवाय हर हर बोलो नमो शिवाय नमो शिवाय नमो शिवाय हर हर बोलो नमो शिवाय। मानवा में लागल छी कई बहुते दिन से आस हो हमरो त मन करे छै देखतिर जाय के पास हो। महनवा में लागल छी कई बहुते दिन से आस हो हमरो त मन करे छै देखतिर जाय के पास हो। जय राइटर सुजीत के धनी धारा देवा साथ है भीड़ भर में छोड़ियो नहीं तू पावन के हाथ है। राइटर सुजीत के धनी धारा देवा साथ है भीड़ भर में छोड़ियो नहीं तू पावन के साथ है। जे कहबो मांगाई देवा बजरिया से धनी बजरिया से तोरा देवा घर घुमाई देवा सफारिया से तोरा देवा घर घुमाई देवा सफारिया से। बाबा खलीफा रिकॉर्डिंग स्टूडियो परोरा बेगूसराय।